आशिकों की जुबानों पर कभी ताले नहीं होते। जहाँ नबी का इश्क हो वो दिन काले नहीं होते। मुनकरों को टक्के की चोट पे बता देगी आसिफ, मुनकरों को टक्के की चोट पे बता देगी आसिफ। जो बातिल से डर जाए वो अली वाले नहीं होते। माशाअल्लाह हिकिड़ो शेर ॿियो बि पढ़ा। माजम तेरी समझ में कहाँ ये असूल अरब। गुलनि खे ख़बर न आहे मवालनि खे, समझो ना। माजम तेरी समझ में कहाँ ये असूल आते हैं कि फूलों के पौधों पे हमेशा फूल आते हैं। तेरी समझ में कहाँ ये असूल आते हैं कि फूलों के पौधों पे हमेशा फूल आते हैं। हम नबी का मेराज इसलिए मनाते हैं, हम नबी का मेराज इसलिए मनाते हैं कि ऐसी महफिलों में हमेशा रसूल आते हैं। नारे तकबीर, नारे तकबीर, वाला सभिनी खे चेक कंदो हलो। नारे तकबीर, माशाअल्लाह, नारे रिसालत, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे हैदरी। हुसैनियत, हुसैनियत, मुंहिंजो पीर, मुंहिंजो पीर, तुंहिंजो पीर, मुंहिंजो पीर। ज़िक्र मुस्तफ़ा, इश्क़ मुस्तफ़ा, मेराज मुस्तफ़ा, यारी शरीफ बारिश। सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुभान वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन। वस्सलातु वस्सलामु अला सय्यदना व मुर्शिदना व हबीबना व करीमना व शफ़ीना व हादियना व हादियना व महदियना व नूरना व नूर अव्वलना व नूर आखिरना व नूर ज़ाहिरना व नूर बातिनना व नूर क़ुलूबना व नूर क़ुलूबना व नूर सुदूरना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुम्मा दना फतदल्ला फकान काब क़ौसैन औ अदना। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन अहब्बा अलियन फक़द अहब्बनी व मन अबग़द अलियन फ़क़द अबग़दनी। मन कुन्तु मौलाहु फ़हाज़ा अलियु मौला। काल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरशन मथे अरबी वयो बलगल उला में कमाल है। अरशन मथे अरबी वयो बलगल उला में कमाल है। सारो जहां रोशन थियो कशफत तुजा बे जमाल है। सारो जहां रोशन थियो कशफत तुजा बे जमाल है। हसनैन जाने फातिमा हसनत जमीयो खिसाल है। मोमिन सभई सां पढ़ो सल्लू अलैहि व आलिहि सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह। खामोश है जो दीन की पहचान अली है। सुभान अल्लाह। मौला अली जी विलादत जाती है सोनो हिकिड़ो शेर पढ़ा। मां चवंदो फ़क़ीर अली जे ज़िक्र ते सभु न ॻाल्हाईंदा आहिनि, उहे ॻाल्हाईंदा जेके मोमिन बि हूंदा आहिनि। दस्तगीर जा मुरीद हुजनि, सुन्नी हुजनि ऐं अली अली न थिए। खामोश है तो दीन की पहचान अली है, गर बोले तो लगता है कि कुरान अली, अगर बोले तो लगता है कि कुरान अली है। कुरान तो देता है हमें दावत ईमान, कुरान तो देता है हमें दावत ईमान, ईमान ये कहता है मेरी जान अली है। मत नभाया मुहिय्यदीन जे तुड़े पीर पाइन विया पर, मत नभाया मुहिय्यदीन जे तुड़े पीर पाइन विया पर, जलवे जी लानीअ जे कंपाया का पर, गुलाम हैदर गोदड़ियो थो पीर मंदई पाखर, हामी मंझ हशर जीलानी त जहान जो। ओ फ़क़ीर तुंहिंजे मुंहिंजे मुर्शिद खे गुलाम हैदर बरोच सदी त बरोच मां पीर थी वञे। साईं हज़रत मियां मोहम्मद कासिम सुहिणो सदे त रोज़ो अॾिजी वञे। न ॻाल्हि सम्झाओ, ओ पर दस्तगीर जा मुरीद थोरी तवजो त कर। असांजो मुर्शिद मौला अलीअ जे बच्चे जो कमाल, अलीअ जे बचड़े खे दुनिया जे मुल्क में पीरनि खे फ़क़ीरनि खे विलायत खपंदी आहे त दिल पर दस्तगीर खे सदड़ा। न सम्झायो, जेकॾहिं सचूअ मां सचल सरमस्त थींदो आहे त दिल पर दस्तगीर खे न सम्झायो। फ़क़ीर पोइ थोरो हेॾे तवजो, जेकॾहिं साईं मोहम्मद बकाशा राशिदीअ खे पग खपंदी आहे दिल पर दस्तगीर खे सॾ कंदो आहे त पीर पागारो थी वेंदो। उस्मान मरबंदी चवे शाहबाद कलंदर थिया। कोलाजी फ़क़ीर सम्झांदा आहियो, उस्मान मरबंदी चए शाहबाद कलंदर थिया, लाल थिया त दिल पर दस्तगीर खे बचड़े जी दामन पकड़ींदो आहे। भिट जे घोट खां पुछ त सोणा भिट कंहिंजे करे वसंदी आहे? चए थो मीरा शाह मदद कर। मतिलबु त दुनिया जे पीरनि खे फैज़ मिलंदो आहे त अलीअ जे बचनि वटां फैज़ मिलंदो आहे। दुनिया में फैज़ अलीअ जो हलंदो आहे, विराईंदो आहे त दिल पर दस्तगीर विराईंदो आहे। तॾहिं थो भिटाए जे मीरा शाह मदद कर, मीरा शाह मदद कर। दाह सुणी दादी आई अब्दुल लतीफ़ जो, हसनी पीर हादी बादशाह बगदादी, तरका माण मुरीदनि ते। अल्हम्दुलिल्लाह। बोले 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 सखी सरदार कलंदर। उन मालिक उन ख़ालिक उन रब ताला जा करोड़ करम, जंहिंजे फज़ल जंहिंजी रहमत मदद सां अॼु हिन नंढड़े ॻोठ जे मथां अलाह जी ख़ासि रहमत वसी। फ़क़ीर ख़ासि रहमत कीअं न वसे जाथे मदीने वारे घोट जो ज़िक्र हुजे, जाथे हसनैन जे नाने जो, जाथे ज़हरा जे बाबे जो ज़िक्र, जिथे उन महबूब जो ज़िक्र हुजे जंहिंजो ज़ाकिर पाण रब्बुल आलमीन। फ़क़ीर उजण ख़ुदा जी इज़त जो क़स्म आहे, दुनिया जा ज़िक्र हितां शुरू थिया, इहे ज़िक्र हिते ख़तमु थींदा। हसनैन जे नाने जो ज़िक्र अलाह उतां शुरू कयो त क़यामत जे ॾींहुं बि उहो ज़िक्र अलाह बेड़ा पार करे। थोरी तवजो कयो, मां चवंदो आहियां फ़क़ीर निमाज़ूं हितां शुरू कराई, जन्नत में निमाज़ूं कोन पढ़ाईंदो, रोज़ा हिते रखाईंदो, जन्नत में रोज़ा न रखाईंदो। न चवंदो त मोमिनो उथो रोज़ा रखो, हज हिते कराईंदो, जन्नत में कोई हज तवाफ़ न कराईंदो। अलाह अलाह जहाद हिते कराईंदो, जन्नत में जहाद न कराईंदो। रखो मुल्ले जे मथे ते क़ुरान, हसनैन जे नाने जे मथां दुरूद हिते बि पढ़ाईंदो, जन्नत में बि पढ़ाईंदो। मोरा सबब चाहे आवाज़ आयो मिठो नालो मोहम्मद जो वठण सां दुनिया के ॿुधाए त कोला जी फ़क़ीर दस्तगीर जा मुरीद इहे मस्त। सुभान अल्लाह। मोहम्मद। درود محبوب جا، جنت ۾ به درود محبوب جا، عرش تي به درود محبوب جا۔ ملا مان نٿو چوان، عرش جو خدا۔ نٿا سمجهو؟ الله فرمايو ان الله و ملائڪته يصلون علي النبي يا ايها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما۔ مولا ڪريم ڇا ٿو فرمائي؟ رب تعاليٰ فرمايو هر گهڙي عرشن جو خدا پيو درود۔ سبحان الله۔ الله جا ملائڪ پيا درود پڙهن۔ منهنجا مولا، منهنجي مولا ڪريم، توکي ته نه ملا ڏسي نه موالي، نه ملائڪن کي ڏسي۔ منهنجا مولا ڪريم، هر گهڙي تنهنجي ذات پڙهي ٿي، پر فرش تي ڪير؟ الله۔ نه نه، فقير سمجهي نه سگهيا هو۔ منهنجا مولا ڪريم، هي انسان جو ڪائنات ۾ ٺاهي، انهن مان ڪير پڙهندو؟ رب تعاليٰ فرمايو سڀ نه پڙهندا۔ مولا، ڪير پڙهندا؟ الله تعاليٰ فرمائي ٿو او ايمان وارو۔ سبحان الله۔ نه سمجهايو، بيمان کي چوي؟ بيمان کي چوي؟ ڇا ٿو فرمائي؟ يا ايها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما۔ اي ايمان وارا، هتي به درود تون پڙهندي ته جنت ۾ به درود۔ ڪڏهن آواز آيو مٺو نالو محمد جو وٺڻ سان دل ٺري ٿي پئي، صلواتون مٿان هر هر، صلواتون مٿان هر هر پڙهڻ سان دل رڪجي وئي، فقير رڪجي وئي۔ فضائل درود ۾ هڪڙو روايت اچي ٿي، منهنجي محبوب مصطفيٰ جو ٻچو سيد سچو، نالو به محمد بن سليمان۔ هڪڙي درود شريف جي ڳالهه ڪيان، پوءِ معراج تي هلان۔ هاڻي فقير اجازت آ؟ محبوب جي نالي تان قربان وڃان۔ آهي به مولا عليءَ جو ٻچو سيد سچو، اهو الله جو ڪامل ولي آ جنهن هڪ نظر سان 27,000 ڪافرن کي ڪلمو پي، 27,000 ڪافرن کي فقير ڪلمو پڙهايو اٿئي۔ سيد بادشاهه بابي ڏاڏي جو جهنڊو کڻي نڪري پيو علي حق علي۔ الله بيڙا پار ڪر، رڪجي وڃ، رڪجي وڃ۔ حيدري مولا علي، منهنجي محبوب فرمايو الحق مال علي، العلي مال حق۔ حديث مبارڪ المستدرڪ للحاڪم ۾۔ فقير منهنجي محبوب جو عليءَ جو ٻچو پنهنجي بابي جو جهنڊو کڻي نڪتو۔ 70-75 سال عمر آ، مٿو اڇو آ۔ سيد بادشاهه هلندي هلندي ڏٺئي نماز عصر جو ٽائيم، نماز پڙهڻي آ بابي ڏاڏي حسين۔ سبحان الله، واهه۔ او فقير، ائين نٿو ٿي سگهي ڪوئي نماز نه پڙهي، چوي مان حسيني آهيان، مان عليءَ وارو آهيان، مان محبوب مصطفيٰ جو آهيان، مان دلبر دستگير جو آهيان۔ نه، جيڪڏهن عليءَ جي ٻيڙي ۾ چڙهڻو آهي ته نمازي به ٿيڻو آهي۔ ڪوئي چئي پير نماز نه پڙهنداسين، اهو اسان جو ڪم نه آهي۔ مان ته نماز پڙهڻي ته عليءَ وارن جو۔ نه سمجهو، امام حسين مولا خنجر تي پڙهي، منهنجو مولا ڪائنات خنجر تي پڙهي، اسان جو ڪم نه آهي۔ پڇ نه حضرت مولا عليءَ جي غلام قمبر کان، چوي ٿو تون ڇا نماز پڙهندي؟ علي ان کي چئبو آهي جيڪو عشاء جي نماز پڙهي، وري فجر جي نماز تائين بيٺو تهجد۔ علي چئبو ان کي آهي۔ جلدي جلدي ٻه جملا چوان۔ مولا علي اشراق پڙهي آ۔ حضرت قمبر چئي ٿو خدا جي عزت جو قسم آ، مون کي عليءَ جي عين جي مقام جي خبر نه آهي۔ مان حيران ٿيم، هڪ رات ڏسان ته علي عبادت ڪيئن ڪندو آ۔ فرمائي ٿو عشاء پڙهي، مولا علي مشڪل ڪشا آيا، بستري تي چيل سڌي ڪيل، اٿيا، بستري سان ڪلام ڪن ٿا، او بسترا، علي سمهڻ نه آيو آ، رب کي راضي ڪر۔ محبوب جو ديدار، ها، عليءَ وارا اهي۔ توجو، حضرت قمبر چئي ٿو مان ڏٺم منهنجي مولا عليءَ مسڪينن کي کارايو۔ गरीबनि यतीमनि खे खारायो। अली तैसीं ताईं वापसि न आयो जो घर घर में हर कंहिं खाधो। मां ॾिठुमि मौला अली मस्जिद में आयो। पहिरीं रकात फ़क़ीर पहिरीं रकात में अलम शरीफ़ खां पोइ पहिरियों सिपारो अलिफ लाम मीम। मौला अली ॿियो सिपारो पढ़ियो, टियों सिपारो पढ़ियो, चोथों पढ़ियो, पंजों पढ़ियो। हज़रत कंबर चए थो ख़ुदा जी इज़त जो क़स्म पहिरीं रकात में अली 29 सिपारा 29 सिपारा मौला अली पढ़िया। हज़रत कंबर चए थो मां हैरान आहियां, मथे ॾिसी चवां थो मौला कीअं ठाहियो अथई अली। सॼो ॾींहुं महिनत करे मज़दूरी करे शमून जे बाग़ में सारी राति बीठो तुंहिंजो कलाम पढ़े। तॾहिं त महबूब फरमायो मुंहिंजो अली नात के क़ुरान। फ़क़ीर सम्झी नथा विया हो, मुंहिंजो अली नात के क़ुरान आहे। आसमानी शाह नथो अचे मदीने वारो घोर मुल्ला सम्झी न सघियो आहे। एॾो नात के क़ुरान आहे, एॾो नात के क़ुरान आहे। अल्लाह अल्लाह हज़रत रूमी फरमाइनि था आप मुंहिंजे महबूब जो आशिक़ फरमाए थो ख़ुदा जी इज़त जो क़स्म अली रकेब में पेर विझंदो हो, कदम बढ़ाईंदो हो, घोड़े ते सवार ते क़ुरान जो ख़तम पूरो। मतिलबु अलीअ जहिड़ो कारी दुनिया में पैदा ई न थींदो। दुनिया में इल्म मुस्तफ़ा वटा है पर हलाईंदो अली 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 करे मोमिन दिल ठरी पवंदई। अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई। कबरा हिलारी ठरन था। अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई। ओ दिल ठरी न मदीने वाला वरी पवंदई। अल्लाह वरी पवंदई। अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई। अली अली करे मोमिन दिल ठरी पवंदई। चुप कर फ़क़ीर, अॻिते तवज्जो फ़क़ीर। मौला अली जे कदमनि तां क़ुर्बान वञा। हज़रत कंबर चए थो सारी राति 29 सिपारा हिकु रकात में, ॿी रकात अली शुरू कई हूंदा आज़ान फज्र जी। मौला अली फज्र नमाज़ पढ़ी आहे। फज्र खां बाद में अली वेही ख़ुदा जो ज़िक्र कयो, वरी सिज पियो आहे। अली इशराक अदा कई आहे। मौला अली ॿाहिरि निकिरी चए थो ओ सिज, सिज सां कलाम करण लॻो। ओ सिज शाहिद रहजा, अली तोखे उभरंदे बि ॾिठो, तोखे लहंदे। अलीअ तोखे उभरंदे बि ॾिठो आहे, अलीअ तोखे लहंदे बि ॾिठो आहे, पर अलीअ खे कॾहिं तो बिस्तरे ते सुम्हंदे न ॾिठो। आशिक़ चए थो आओ मुश्किल कुशा की शान सुनो, अली है बोलता कुरान सुनो। हैदर मौला अली मौला, हैदर मौला अली मौला, हैदर अली मौला। नाम लेता हूँ मुनाफिक कट के गिरते हैं। सम्झी न सघिया छा चऊं। अली का नाम लेता हूँ हिलाली खरंदा मुनाफिक अली का नाम लेता हूँ मुनाफिक कट के गिरते हैं। बताओ तो अली वालों मेरी तलवार कैसी है। हैदर मौला अली मौला, हैदर मौला अली मौला, हैदर अली मौला। अली के उठाए हाथों को नबी ने सबको बताया। बली के उठा के हाथों में नबी ने सबको बताया। जिसका मैं मौला है उसका अली मौला, नबी ने सबको बताया। नबी ने सबको बताया। कदीर खुम से कदीर खुम से ये ऐलान सुनो, अली है बोलता कुरान सुनो। हैदर मौला अली मौला, हक अली भाई ये मथे करे पाणे ते थदड़ी बदड़ी खत्म थी वेंदी इंशाअल्लाह सीनो मदीनो थी। थोरो इश्क जी तार लॻाए त ॾिसना अली हितां जी त तकलीफ़ दूर कंदो आहे। अबू बकर सिद्दीक़ चवे थो अलीअ जे दर ताईं त जन्नत मिलंदी। सुहिणो अबू बकर सिद्दीक़ फरमाए थो त अलीअ खां बग़ैर कंहिंजो पीउ जन्नत में न वञे। अॻिते अॻिते सैयद मोहम्मद बिन सलेमान जागो था ॾिठई त नमाज़ असर जो टाइम थी वियो। सम्झाइण इहो थो चाहियां जेके अलीअ वारा हूंदा नमाज़ी हूंदा, अलीअ वारा हूंदा हाफ़िज़ क़ुरान हूंदा, अलीअ वारा हूंदा आलिम दीन हूंदा, अलीअ वारा हूंदा पाक हूंदा। पलीत त अलीअ जे वेझो अची नथो। अल्लाह जो क़ुरान फरमाए थो इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुम रिज्सा अहलल बैत व युतहिरकुम ततहीरा। मौला छा थो फरमाए? रब ताला फरमाए थो अली त अली आहे, मां अलीअ जी जोड़ीअ खे अम्मा साहिब जन्नत खां जे लाइ अल्लाह फरमाए थो मुंहिंजे महबूब जे लाइ रब ताला फरमाए थो मां अल्लाह ताला त महबूब जी आल खे पाक करे छॾियो आहे। काई पलीती हिननि खे वेझो न ईंदी आहे। त सवाल तव्हां खां पुछां थो जिन जे वात मां शराब हुजे, जंहिंजे वात मां बदबू हुजे, उहे अलीअ जे वेझो न ईंदा। अलीअ जे वेझो उहे ईंदा जंहिंजो खून बि हिलाली हुजे। और हैदर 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 अरे तवज्जो सैयद बादशाह मोहम्मद बिन सलेमान अली हक जा नारा नमाज़ असर मौला सभिनी खे नमाज़ी पढ़ाए। नमाज़ असर, नमाज़ असर मूंखे दुरूद शरीफ़ ते अची वियो। नमाज़ असर पढ़ण जे लाइ ॾिठई नमाज़ असर जो टाइम आहे। सॼे खॿे ॾिठई काथे तलाउ नज़र अची वञे, पाणी नज़र अचे, वज़ू कयां हिकिड़ो खूह नज़र ॾिसंदा आहियो खूह हूंदा, खूह ते सैयद बादशाह वियो ॾिठई न रसो आहे न लोॾो आहे न वटो आहे। चाचा खूह खे ॾिठी हाणे पाणी कीअं कढां? पाणी 30-40 फुट हेठि आहे। सैयद जी नज़र पई उहे घरड़ा जो ॻोठड़ो आहे न, इहे घरड़ा नज़र आया। सैयद बादशाह अॻिते वियो, हिकिड़े दरवाज़े ते ढकल बाब दरवाज़ो खड़कायो अथई, हिकिड़ी नंढड़ी नियाणी निकिती, 7-8 साल उमिरि आहे। चाचा अल्लाह बेड़ा पार करे ॿाहिरि निकिती आहे, नूरानी चहिरो आहे। सैयद चए थो ओ बचड़ा मूंखे बाल्टी खपे, रसो खपे, वज़ू करिणो आहे, नमाज़ पढ़णी आहे। ओ इहो खूह त आहे पर उते न रसो आहे न बाल्टी आहे, महिरबानी करे रसो बाल्टी ॾे, पाणी कढी तोखे पुॼाए वेंदुमि। नियाणी चए थी चाचा मथो अछो थी वई, अञा तोखे खूह मां पाणी कढणु न आयो। सैयद चए थो बच्चा कीअं कढां, न रसो आहे न बाल्टी आहे। नियाणी चवे थी हल त मां ॿुधायां पाणी कीअं निकिरे, मां तोखे ॿुधायां पाणी कीअं निकिरंदो। तवजो कयो फ़क़ीरा। उहा नियाणी अॻियां, सैयद बादशाह पोयां, खूह जे मथां चाचा आया। नियाणी मदीने ॾे मुंहुं करे, मदीने ॾे मुंहुं करे लपड़नि खे चोरियो अथई, 5 मर्तबा 7 मर्तबा लपड़ा चोरे लिप कढी खूह में चुक खणी खूह में उछली अथई। चाचा देर न थी आहे, 30 फुट वारो पाणी हेठि जोश खाई ॿाहिरि निकिरणु जीअं डिगडिगो सुभान अल्लाह मोटर शुरू थी वई, पाणी किनारे खां ॿाहिरि हले पियो। सैयद हैरान थी नियाणीअ खे ॾिसे थो। नियाणी चए थी चाचा घबराए न, वज़ू करे तुंहिंजी मर्ज़ी, पाणी पीए तुंहिंजी मर्ज़ी, घोड़ो पीआरे तुंहिंजी मर्ज़ी, जेसीं ताईं मां बीठी आहियां पाणीअ खे ताक़त नाहे जो हेठि लहे, वज़ू कर। सैयद बादशाह वज़ू कयो, ॾिठई नमाज़ पढ़ी आहे, नमाज़ पढ़ी सलाम वराई, ॾिठई पाणी बि लही वियो, नियाणी बि हली वई, न पाणी आहे न नियाणी आहे। सैयद आयो, पुछा त नियाणीअ खां इहो कमाल, सुभान अल्लाह। सम्झो था इहो हुनर किथां आंदई, इहा काथां लिबानी अथई। सैयद आयो, तकल बाब दरवाज़ो खड़काए, नियाणीअ दर खोलियो आहे, चवे थी चाचा अञा पाणी खपई छा? پاڻي ڦٽي ويو ڇا؟ اڃا پاڻي کپئي؟ سيد چئي ٿو ٻچڙا توکي مديني واري گهوٽ جو واسطو آ، پاڻي نه کپي، ٻڌاء ته اها ٿڪ آندي ڪٿان؟ سبحان الله. ڪهڙي بازار کان آندي اٿئي، ڪهڙي دڪان کان ورتي اٿئي؟ هو نياڻي چئي ٿي چاچا سڃاتئي نه، تون سيد آن ته مان به سيد زادي. سبحان الله. ته ڀٽائيء چيو عليء جي اولاد کي جيڪو ڀانئي گهٽ، عليء جي اولاد کي جيڪو ڀانئي گهٽ، پاڙون تي پويتن جون سڌو پرور پٽ، کيٽو ۽ خفت لهندڙ ڪين لطيف چوي. هو سيد چوي ٿو او ٻچڙا منهنجي 75 سال عمر، تنهنجي 6 سال عمر، منهنجي ٿڪ جو ته ڪمال ناهي، تون سبحان الله. هيء نب ڪاٿان آندي آهي، ڪهڙو ڪمال آ؟ نياڻي چئي ٿي او چاچا هي منهنجو ڪمال ناهي، هي ٿڪ هتان نه ورتي آ، مديني جي بازار. سبحان الله. محبوب جي دربار. او رقم ڇا ڏنئي؟ نياڻي چئي ٿي ٻيو ڪجهه نه ڏنو آ، جڏهن به ڏنو آ يا مصلو کنيو آ يا مصطفيٰ جي مٿان درود صلات. سبحان الله. الله ٻيڙا پار ڪري. پوء آ سمجهي نه سگهيا ڇا ڪيو. فقير رڪجي وڃ، ٿورو سمجهو. نياڻيء کان پڇي ٿو ته سيد ٻڌاء رقم ڇا ڏنئي؟ سهڻي ابوبڪر صديق سڀ مال قربان ڪيو، فاروق اعظم سڀ ڪجهه قربان ڪيو، عثمان غني مال قربان ڪيو، ٻچڙا تو رقم ڇا ڏني جو اهڙي نب ورتي اٿئي؟ او نياڻي ڇا ٿي چئي؟ چاچا جڏهن کان هوش سنڀاليو آ يا مصلو ڏٺو آ.